छड्ड के ना जाईं मेरे, ओ हाजी बाबला। बुआ रोई रोई आखदी, जोतन लागे बाबल ते सोतन जाने, ते हाजी कौन जानदा ऐ पीड़ पराई। धीआं बालियां नूं ते जग विच दर्द होंदा, ते जग विच बाबल बिरला कोई। बाबा जित्तो बुआ कौड़ी का देवस्थान, जो कि रियासी जिले के कटरा क्षेत्र में पड़ता है, बहुत ही प्रसिद्ध और पावन क्षेत्र है। जर्नलिस्ट, तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। ते साढ़े कन्नै फ्ही इक बारी मोहन लाल जी होर मौजूद न। ते अज्ज एह् बाबा जित्तो ते बुआ कौड़ी जी हुंदी प्रस्तुति लेइयै हाजर न। महाराज, सारें कोला पैह्लें ते थुआढ़ा साढ़े चैनल च मता मता स्वागत ऐ। स्वागत महाराज थुआढ़ा बी महाराज, पापा जी, बहुत ज़्यादा। तुसें असेंगी मौका दित्ता इत्थै बैठने दा, कथा सनाने दा। चंगी माड़ी जेह्ड़ी थोह्ड़ी बहुती औग महाराज, जरूर सनागे और अस धन्नवाद करगे। ते तुस अज्ज बाबा जित्तो जी हुंदी जेह्ड़ी कारक लेइयै आए ओ, सारे दर्शकें कन्नै सांझी करो। जी महाराज। जी, जी। बहुत अच्छा महाराज, जै बाबे। सतयुग दी क्हानी ऐ। बुआ बाल कन्या, बुआ कौड़ी आखदे, मां वैष्णो दा अवतार ब्राह्मण बाबा जित्तमल जी, घारकोट ग्रां दे रौह्ने आह्ले रूप चंद ब्राह्मण दे पुत्तर, बड़ी माता दी भक्ति करदे न। तो माता दे दरबार शनान करदे न जाइयै, बाल गंगा तो शनान करियै तो बाबा जित्तमल वैष्णो जंदे, मां वैष्णो दे दर्शन करदे। तो घर आनियै राजा मलिक बाबा कालीवीर दी, माता मल दी सेवा करदे न। आदे घारकोट दा जित्तमल्ली बाबा, सेवा माता दी आ लाई। ए घारकोट दा जित्तमल्ली बाबा, सेवा माता दी आ लाई। आदे इक डांगी खंदा ब्राह्मण भुञां सौंदा, ते माता दी जोत जगाई। आदे बड्डा ते बेला बी अमृती बेला, तेरे सैनी गुफा बिच आई। आखदे ढिड्डें ढिड्डें आरकें कन्नै चलियै बाबा देव जी, ओह् पौड़ियां ते रसैनी गुफा दी सेवा, बाबा जित्तमल माता दे दर्शन कि'यां करियै तो वापस आंदे न। हो छड्डियै नी घर जायां, ओए अज्ज बाबला। बुआ रोई रोई आखदी, होए कल्ली गी नी छड्डियै तूं जाईं बाबला वे, बुआ होए रोई रोई आखदी। हो मुल्ख बगाने बाबल, ते जग बिच कोई नी अपना, ते कुसी मैं सनावां बाबल जी, मैं दुख सुख अपना। हो छड्डियै नी जाईं हज घर बाबला वी, बुआ होए रोई रोई आखदी। हो धीआं दे दर्दी ते बाबली होन डाडड़े, ते दुख धीआं दे पुत्तरां दे मामां नूं खा जांदे। धीआं पुत्तरां दे दुख ते लग जांदे न मापियां नूं वे। ते जदूं धीआं दर दर खज्जली पे होंदियां, छड्ड के ना जाईं मेरे, ओ हाजी बाबला। बुआ रोई रोई आखदी, जो तन लागे बाबल ते सो तन जाने, अज्ज कौन जानदा ऐ पीड़ पराई। धियां बालेआं नूं ते जग विच दर्द होंदा, ते जग विच बाबल बिरला कोई। छड्ड के ना जावीं अज्ज, हो छड्ड के ना जावीं अज्ज, दूर बाबला बुआ, हो रोई रोई आखदी। तुसें अज्ज कारक सुनियै इं'दी कैसी लग्गी अज्ज दी प्रस्तुति, जरूर अपनी कमेंट दे माध्यम कन्नै राय देओ। जय डुग्गर, जय।